जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, कइसे हो आप मन ह? उम्मीद करत हव कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। संगवारी हो, हमू मन ह स्वस्थ मस्त हवन, अउ आप मन ह तीजा अच्छा से मनाए हो, उम्मीद करत हव। तो संगवारी हो, हमू मन तीजा अच्छा से मनाए हन, अउ मोला अचानक से ये वीडियो ला बनाए ले लागत हे संगवारी हो, काबर कि मोला आज ही सुबह कन एक ठो कमेंट आए रहिस हे, ये आयुष वर्मा करके, कि मैं सीजी ब्लॉगर राधा हरव अउ मोर भाई के आईडी से मैं कमेंट करत हव अउ मोर चैनल ह हैक हो चुके हे, अइसे करके। तो मैं ह एकदम से घबरा गे रहेंव। अउ एक ठो चीज अउ आइस हे मोर सामने में कि मोला कोई प्रैंक कर सकथे फेक आईडी से, अइसे करके। तो मैं ह सच में एकर चैनल हैक होए कि नहीं, अइसे करके सीजी ब्लॉगर राधा के चैनल ला मैं यूट्यूब में सर्च मारे हव संगवारी हो, तो एक भी ओकर वीडियो नहीं दिखत हे, ना ओकर चैनल सामने में आवत हे। तो फिर मोला भी डर लगिस हे कि सही में एकर चैनल ह हैक हो गे करके। फिर मैं पर्सनली कांटेक्ट करे के कोशिश करे हवं इंस्टाग्राम में, तो इंस्टाग्राम में ओकर आईडी तो मिलिस हे मोला, लेकिन जब मैं मैसेज करत हव तो मतलब कि मोर मैसेज ह ओकर में जाबे नहीं करत हे। तो फिर मोला डर लगिस संगवारी हो, काबर कि सबके मेहनत रहिथे संगवारी हो, अतका दूर आए में। ओकर 30,000 के करीब सब्सक्राइबर हेवय, अउ ओला बहुत बुरा लगत होही, मतलब कि ओकर दुख वही जान सकथे संगवारी हो, जेकर ऊपर बीते रहिथे वही ह। तो ओह मोर से मदद मांगे हे संगवारी, तो मैं जरूर से ओकर मदद करहूँ, काबर कि हमन नहीं करबो मदद तो कोन करही। तो संगवारी हो, ओकर ना मैं कमेंट ला ए जगह लगा दूहूँ, तो आप मन ह वो वाले कमेंट में जाके जेन ला पता है कि कैसे यूट्यूब के चैनल ह हैक हो जाथे, तेला वापस लाए जाथे, त वो दीदी ला कमेंट करके बता दव। अउ जेन भी मोर ये वीडियो ला बड़े ब्लॉगर देखत हे अउ जेकर साथ अइसने घटना घट चुके हवय हैक वाला, तो ओमन ह प्लीज से जाके ओकर मदद कर दो संगवारी हो, बहुत मदद हो जही। अउ जेन ह सीजी ब्लॉगर राधा के जेन परिवार हे, सब्सक्राइबर हे, ओमन ह बिल्कुल घबराओ मत, वो कहीं नहीं गे, ना ही ओला कुछ होए, बस ओकर चैनल ला कोई ह चोरा ले हे संगवारी हो। तो चैनल ह शायद डिलीटेड बतावत हेबे, या फिर कोई ह प्राइवेट कर दे होही चैनल ला, या फिर डिलीट कर दे हे। तो जब ओकर चैनल ह वापस आ जाही, तो आप मन ला वीडियो देखे ले मिलही, अउ ओकर एक भी वीडियो अभी नहीं आवत हे। तो संगवारी हो, मोर यही उम्मीद है आप मन से कि जेन ह जानत हो एकर बारे में, ओला प्लीज दीदी ला जाके बता दव, ताकि ओकर बहुत बड़े मदद हो जाही। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।